कुस वास्तै शुक्रगुजार ओ? कि तुस रोजाना निक्की-निक्की गल्ला आस्तै प्रभु दा शुक्रिया करने ओ? में इक दिन सोची री आं, उन्हां लोकां नाल की हुंदा ऐ, चली फिरी निं सकदे जेह्ड़े, जिन्हां की इस्तेमाल करनी पौंदी ऐ इक व्हील चेयर, अद्धी राती बिस्तरे विचों निकली के बाथरूम जाने आस्तै, ते उन्हां की जरूरत पौंदी ऐ। में आखनी आं, ईश्वर दा धन्नवाद कि में दिक्खी सुनी सकदी आं, हल्ले बी कम्म करी सकनी आं। ईश्वर दा धन्यवाद, मिगी चंगा फल देई रेहा ऐ। एहो जेहा बड़ा कुछ ऐ शुक्रगुजार होने आस्तै, ते अस जिन्ने ही शुक्रगुजार होने आं, उन्ने ही खुश होने आं। ते शैतान, हर रोज आखो, हर रोज आखो, बार-बार आखो। इसी तुं'दे जीवन दा हिस्सा बनना पौंग। असां गी रोज सवेरे अपने आप गी ईश्वर कोल छड्डना पौंग। आओ ते भजन 25:1 दी ओर चलो। छोड़ने आस्तै लिखने आं, असां गी हर रोज ओह् करना चाहिदा ऐ। हे यहोवा, में अपने दिलै गी तेरी ओर चुकना आं। सवेरे एह् करना बहुत वधिया हुंदा ऐ। बैठी के, खड़े होई के, गोडे टेकी के, जां जि'यां बी तुसां की आसानी होए, अपने हत्थां गी उप्पर चुक्की के आखो, "में हाजर आं प्रभु, में तुं'दा हां। मेरे मूंह दा इस्तेमाल करो, मेरा दिल इस्तेमाल करो, मेरे हत्थां गी इस्तेमाल करो, मेरे पैरां गी इस्तेमाल करो, मेरी अक्खां गी इस्तेमाल करो, मेरे कन्ने गी इस्तेमाल करो, मेरी पूरी दौलत तुं'दी ऐ, में अपने आप गी तुं'दे हवाले करना। पर ईश्वर, में अपने गी तुं'दे कोल छड्डना चाह्न्ना आं।" मिगी ओह् बड़ा चंगा लगदा ऐ जेह्ड़ा मसीहा जो मसीहा आस्तै आखेआ ऐ। उ'नें आखेआ जो जिन्ना होई सकदा ऐ, उन्ना पैसेआं नाल मदद करदा ऐ, पर ओह् आपे गी बी दिंदा ऐ। ध्यान देओ, पैसा देना बड़ा ही आसान हुंदा ऐ अपने गी देने कोलों। अज्ज सवेरे जिसलै में ईश्वर गी पुच्छेआ कि क्या ओह् कोई कम्म मेरे कोलों करवाना चाह्न्ने ऐ, में पुच्छने कोलों पैह्लें ही दो-तिन्न बारी सोचेआ, कि'यां कि होई सकदा ऐ जो ओह् आखन, मिगी चंगा ना लग्गे। अज्ज वधिया जवाब लब्भेआ ऐ। अपना नंद चुक्को जी, आहो, कुसी पता ऐ कल की मिलंग? देखो, मेरे कोल एह् सारा किश करने आस्तै टाइम निं ऐ। मिगी सोना ऐ। मिगी ओह् करने आस्तै किन्ने बजे उट्ठना पौंग? दिक्खो, तुस जानदे ओ कि तुस ओह् करंग जो तुस करना चाह्न्ने ओ। में कुछ बी आखां, मेरी गल्ल मन्नो। तुसां गी समें पर उट्ठना सोना चाहिदा ताकि सवेरे उट्ठी सको। दिक्खो जायस, तुस दखलअंदाजी करै करदे ओ। मिगी कुसै लै सोना चाहिदा, कुसै लै जगना चाहिदा, एह् मेरी मर्जी ऐ। एह् सच्च ऐ कि बाइबल इस कन्नै भरी होई ऐ। याकूब जल्दी सवेरे उट्ठी के ईश्वर गी लोड़िंदा ऐ। इब्राहिम जल्दी सवेरे उट्ठी के ईश्वर गी लोड़िंदा ऐ। दाऊद सवेरे जल्दी उट्ठी के प्रभु गी लोड़दा ऐ ते प्रार्थना करदा ऐ। यीशु जल्दी उठदे हन, जि'यां उं'दी आदत ऐ, ते एकांत विच बेही के प्रार्थना करदे हन। में तुसां गी सिर्फ इन्ना आखना चाह्न्नी आं कि जे तुस ईश्वर नाल समें निं गुजारोगे, तां तुं'दा हर इक दिन दुखी होंग, तुं'दे जीवन च दुख दी कोई कमी निं होंग। कुछ बड़ा अजीब हुंदा ऐ जिसलै तुस ईश्वर गी पैह्ला समें दा छोटा अंश दिंदे ओ। मेरा मतलब ऐ कि तुआकी एह् करने आस्तै 2 घैंटे दी लोड़ नेईं ऐ। तुस ओह् 10 मिंटां च करी सकने ओ, जे में आखै करनी आं, जे तुस चाहो तां। मिगी भरोसा ऐ कि तुआकी ईश्वर कन्नै गुजारा समें इन्ना लाभदायक लग्गग कि तुस होर समें गुजारने आस्तै तरीके लोड़ने शुरू करी दिंदे हन। तुस इ'यां करो कि दफ्तरै च अपने साथियां कन्नै गपशप करने दी बजाए खाने दी छुट्टी बेल्लै कुतै कल्ले जाई के ब'वो ते ओह् समें ईश्वर कन्नै गुजारो। पर मिगी किस तरह पता लग्गग कि दफ्तरै च केह् होए करदा ऐ? मेरा पति लगातार केई सालां तक ट्रैफिक तों बचने आस्तै जल्दी निकली जंदा ऐ। ओह् जल्दी पुज्जी के समें बितांदा ऐ बाइबल पढ़ने आस्तै, ते फिर खाने बेल्लै ओह् बाह्र जाई के आस्सै-पास्सै चक्कर लगांदा ऐ। एह् बहुत पैह्ले दी गल्ल ऐ जिसलै ओह् सेवकाई च था। तुस इस बेल्लै जो करने आह्ले ओ, ओह्दे नाल एह् तय होना ऐ कि तुस वास्तै भविष्य च केह्ड़े दरवाजे खु'ल्ले हन। इस बेल्लै अपनी आत्मिक वफादारी दस्सना शुरू करो, आत्मा दे कपड़े पाई लो ते आत्मा दी दुनिया च नंगे घूमना बंद करो। इक आदत पाई लो। तुक्का 22:39। शब्द 39। तुक्का 22:39। उसलै ओह् बाह्र निकली के अपनी रीति अनुसार जैतून दे प्हाड़े उप्पर गेआ। आदत। जे तुं'दी एह् करने दी आदत नेईं, ते शुरुआत च एह् औखा होना ऐ, पर जे तुं'दी आदत पेई जांग, तां एह् ना करने पर मुश्कल होंग। उसलै ओह् बाह्र निकली के जैतूने दे प्हाड़े पर गेआ, ते चेले उसदे पिच्छे गए। उस जगह पुज्जी के उन्हां गी आखेआ कि प्रार्थना करो, तुस परीक्षा च बिल्कुल ना पवो, तां प्रार्थना करो। एह् बड़ी जरूरी गल्ल ऐ जेह्ड़ी में अज्ज तुं'दे गी दस्सना चाह्न्नी आं। जे अस अपने कन्नै थोह्ड़ी ईमानदारी बरतने आं, ते असें गी पता लगदा ऐ कि असां च किन्नियां कमजोरियां हन। फिरी प्रार्थना करियै उस कोला मुक्त होने वास्तै कोशिश करङ। पैह्लें तो प्रार्थना करो कि जिसलै प्रलोभन आए ते तुस उस विच ना फसो। आमीन। पैह्लें कोला प्रार्थना करी लो। यीशु चेलेआं कोलों एह् कराने दी कोशिश करे दे हन, प्रार्थना करो कि तुस परीक्षा च ना पवो। ओह् जानदे हन कि चेलेआं सामने मुश्किल हालात आने आह्ले न। ओह् गंभीरता कन्नै सोचे दे हन, "में जानना कि तुस उन्ने शक्तिशाली नेईं ओ जिन्ना कि अपने गी समझदे ओ, तुआकी प्रार्थना करनी चाहिदी ऐ।" बाइबल दे अनुसार जिसलै ओह् प्रार्थना करा दे हे, चेले सुत्ते दे हे। ओह् ईश्वर आस्तै लायक हन। उन्हां पर बड़ा दबाव हा ईश्वर दी इच्छा ना पूरी करने दा, ईश्वर दी इच्छा कोलों दूर नट्ठने दा। पतरस ने तिन्न बारी उन्हां गी पछानने तो इनकार कीता। आमीन। जे खाना तुं'दे वास्तै परीक्षा ऐ, तां इस इंतजार च मत र'वो कि तिन्न प्लेटां साफ करियै तुस प्रार्थना करंग। हर बेले उस आस्तै प्रार्थना करो, "ईश्वर, खाने दी आदत कोला मुक्त होने वास्तै मेरी मदद करो।" मेरे वास्तै किन्ना अजीब ऐ कि खाने गी अपने उप्पर कब्जा करन देना। में प्रार्थना करनी आं, ईश्वर, तुं'दी शक्ति वास्तै, जिसलै में खाना खाने बैठां, में उन्ना खावां जिन्ना मेरे आस्तै जरूरी ऐ, ते में ओह् खाने बाद होर ना खावां। में निं चाह्न्नी आं कि इक गुलाब जामुन दा अधिकार मेरे उप्पर होए। में इक बिस्किट ते केक दे कब्जे विच निं रैह्ना चाह्न्नी आं। मेरे अंदर इक पवित्र आत्मा दी शक्ति ऐ। एह् सच्च ऐ। चाहे ओह् जो बी हो, चाहे ओह् जो बी हो, अपनी कमजोरी गी पछानो। में हर दिन अपने मूंह बारे च प्रार्थना करना चाह्न्नी आं। हर दिन, हर दिन। प्रभु, मेरे मूंह उप्पर नजर रखो, कुदरे में अपनी जबान विचों तुसां लेई कोई पाप ना करी देआं। मेरे मूंह चों निकलने आह्ले शब्द, मेरे दिलें आने वाले विचार एहो जेह् होन जेह्ड़े ईश्वर गी चंगे लग्गन। पर में जाननी आं, मेरे लेई कमजोर पक्ष होई सकदा ऐ, क्योंकि में बड़ी जल्दी आखेआ ऐ। मेरा मतलब ऐ कि में बड़ी जल्दी बेकाबू होई सकदी आं। कोई समझदा पेआ ऐ कि में केह् आखी करनी आं? दिक्खो, मिगी खाल्ली उसलै नेईं बोलना जिसलै में उप्पर होनी आं। ईश्वर ने मिगी आखेआ ऐ, "श्श।" इस वास्तै में इन्हां गल्लां दे बारे च हर रोज विनती करनी आं, हर रोज। विनती करो कि तुस इस्तेमाल ना होवो। जरा दस्सो, किन्ने लोकी जानदे हन अपनी कमजोरियां दे बारे च? मेरा मतलब ऐ, जे तुस जानने ओ अपनी मर्जी नाल चलने उप्पर तुआकी अपने उप्पर तरस खाने दा प्रलोभन होंगा, तां फिर पैह्ले तुस उस बारे च प्रार्थना शुरू करी देओ। जे तुसां च ओह् पैसे खर्च करने दी कमजोरी ऐ, जे तुसां कोल नेईं हन, पर तुस उस बारे च प्रार्थना करना शुरू करी देओ। में तुआकी पूरा सच दस्सनी आं, जे तुस नियमित रूप कन्नै उन्हां चीजां बारै विनती करना शुरू करंग, जिन्हां कोला तुसां की प्रलोभन ऐ, प्रलोभन होने पर तुसां च शक्ति होंग उस तों बचने दी। प्रलोभन गी कोई असां तो दूर नेईं करी सकदा। यीशु कि'यां सवेरे जल्दी उठदे हन? उस दिन उन्हां दी सवेरे उठन दी आदत ऐ, पर ओह् बाह्र गे ते विनती कीती कि ओह् परीक्षा च ना पौन। उन्हां गी पता ऐ कि परीक्षा होनी ऐ। उन्हां आखेआ, "ईश्वर, जे होई सके तां पिता, मेरे कोलों एह् दूर करो, में इस हालत च नेईं गुजरना चांह्दा।" बाइबल च लिखेआ ऐ कि उन्हां गी इन्ना तनाव हा कि उन्हां दे पसीने विचों खून दियां बूंदां टपकियां। फिर बी ओह् एह् आखने लायक हन कि तुं'दी इच्छा पूरी होए, मेरी नेईं। पर ओह् प्रार्थना करदे रेह्, करदे रेह्, लगातार करदे, फिर सुर्गदूता ने आई के उन्हां गी शक्ति दित्ती। हालेलुया। यूहन्ना 8 च मैं तुआकी इक होर मजेदार गल्ल दस्सनी चाह्न्नी आं कि तुसां कदी कुछ आखी के फिर सोचेआ ऐ कि हे प्रभु, काश मैं एह् निं आखेआ होना। अच्छा, ध्यान देओ, यूहन्ना 8, उसलै सारे अपने घरां गी गए, पर यीशु जैतून दे प्हाड़े उप्पर गए। मैं केइयां दे जीवन च दखल देनी पेई आं, ठीक आखेआ ना इस वेले? ते फिर सवेरे ओह् मंदिर च आया ते सारे लोक उस कोलों आए ते ओह् बैठी के उन्हां गी उपदेश देन लग्गा। उसलै शास्त्री ते पारसी इक औरत लेई आए, जेह्ड़ी व्यभिचारणी पकड़ी गई, ते उसी बिचकार खड़ी के यीशु ने आखेआ, "गुरु, एह् औरत व्यभिचार करदे होए पकड़ी गई ऐ। व्यवस्था च मूसा आखेआ कि आज्ञा दित्ती ऐ कि एहो जिहियां औरतां उप्पर पथराव करो, ते तुस इस औरत दे बारे च आखने ओ?" उन्हां गी परखने आस्तै एह् गल्ल आखी ताकि उस पर दोश लाई सकन। वैसे इत्थै केह् हुंदा पेआ ऐ व्यवस्था दे अनुसार? उसी पत्थरा कन्नै मारी छड़ना ऐ। पर यीशु सिखांदे हन करुणा, प्यार ते माफी करने दे बारे च। अच्छा, यीशु दिक्खने आं कि तुस इस कोला कि'यां बचदे ओ। जे तुस आखंग कि तुस इस पर रैह्म करो ते इसी माफ करी देओ, तां फिर तुस ओह् नियम तोड़ंग जिस अनुसार इसी पत्थर मारने चाहिदे हन। पर जे तुस आखदे ओ कि इसी पत्थर मारो, ते तुस इस विपरीत होई जांग। जे तुस सखांदे ओ कि असां गी रैह्म ते दया करनी चाहिदी ऐ, दस्सो तुस हुन केह् करना चांह्दे ओ? महान यीशु। एह् वधिया ऐ ते हुन ध्यान देओ। दिक्खो केह् हुंदा ऐ, अस उन्हां दी समझदारी ते चलाकी दिक्खने आं, पर यीशु कुछ लिखन लग्गे जमीना पर। मिगी भरोसा ऐ कि ओह् एह् सुनने आस्तै इंतजार करै दे ने कि प्रभु केह् आखै दे। आओ, अगली आयत पढ़ने आं, ठीक ऐ? जिसलै ओह् उस तो पुछदे रेह्, तां उन्हां सिद्धे आखेआ कि तुसां चू ओइयै पैह्ले पत्थर मारे जिन्नै कोई पाप ना कीता होए। तां इस वास्तै एह् आखी के उन्हां व्यवस्था पूरी कीती ते अपनियां शिक्षावां उप्पर बी अमल कीता। मैं निं मनदी कि उन्हां कोल एह् जवाब हुंदा जे ओह् सवेरे जल्दी उट्ठी के जैतून वाले प्हाड़े उप्पर न गए हुंदे। दिक्खो, मिगी इक गल्ल उप्पर पूरा विश्वास ऐ, तुस जानदे होंग, मिगी हर रोज केई फैसले करने पौंदे हन। जिसलै कोई बंदा मेरी तरह टीवी उप्पर औंदा ऐ ते तुस जित्थै बी जानदे ओ, तां कोई तुआकी पछानी लैंदा ऐ। उन्हां चों ओह् लोकी जेह्ड़े मिगी कुछ आखदे हन, उन्हां दे मुकाबले बड़े घट्ट हुंदे हन जेह्ड़े नेईं आखदे। मेरा मतलब ऐ, मैं एह् करना चाह्न्नी आं, पर मेरा स्हेई बर्ताव करना जरूरी ऐ। तां एह् बी नेईं कि मैं निं करना चाह्न्नी आं, तां एह् सच्च ऐ। मैं अनैतिक जिंदगी नेईं जी सकदी आं। मिगी उ'यां जीना जि'यां मैं सखानी आं ते जि'यां जां मैं लोकां गी जीने गी सखानी आं। मिगी जानकारी निं होंदी कि मैं कि'यां करां जे मैं ईश्वर कन्नै समें ना गुजारदी। मिगी ओह् करने दा तरीका निं पता होंदा जे मैं ईश्वर कन्नै समें नेईं गुजारेआ होंदा। मिगी अपने कोला डर लगदा ऐ ते मेरे ख्याल च असां बी अपने कोलों डरना चाहिदा ऐ। पर असां गी समझदारी दी लोड़ ऐ। सवेरे जल्दी उट्ठी के सब तों मुश्किल कम्म निपटाई लो, उन्हां गी रुकावट ना बनन देओ। एह् ना होवे कि कोई कम्म सारा दिन तुआकी परेशान करदा रवे ते तुस उन्हां कोलों डरदे रवो। ध्यान देओ कि अलग-अलग लोकां गी अलग-अलग चीजां नापसंद होनियां न। मैं राशन दी दुकान ते निं जाई सकदी। आमीन। दाऊद सवेरे जल्दी उट्ठी गेआ। जिस दिन उसने गोलियत गी मारेआ, ध्यान देओ, तुस अपने दुश्मना गी निं मारी सकदे बिस्तरे च पेई रेही के। मेरा बस निं चलदा ऐ, में सवेरे निं उट्ठी सकदी आं। अच्छा, इ'यां करो कि जिसलै तुस जागो, उसलै अपनी सवेर मन्नो। जे तुस सवेरे 10 बजे तक सोने ओ, तां फिर ओही तुं'दी सवेर ऐ। पर फिर बी तुआकी लोड़ ऐ, जिसलै तुस दिन शुरू करो, तुसां गी ईश्वर कन्नै शुरू करना पौंग। तां तुसां गी कुछ कम्म जानी बुज्झी के करने चाहिदे। तुसां गी इक फैसला करना चाहिदा ऐ, अज्ज दा दिन जेह्ड़ा प्रभु ने बनाया है, मैं इसदा नंद चुक्कांगा। मैं अपनी धार्मिकता पैह्नना पेआ, मैं जानदा हां कि मैं मसीह विच हां ते नंद चुक्कांगा। मैं अपनी शांति पौना पेआ। यीशु मिगी अपनी शांति दित्ती ऐ। में अज्ज दुखी नेईं होंग जे सारा किश मेरी मर्जी दे अनुसार नेईं होंग। में आत्मा दी तलवार बी इस्तेमाल करने आह्ला आं। में अपने मुंहै कन्नै ईश्वर दा वचन बोलने आह्ला आं। में उदारता दी टोपी पाने आह्ला आं। में प्यार पाने आह्ला आं। में रैह्म ओढ़ने आह्ला आं। उस विच समय निं लगांदा। इ'यां करियै ओह् तुस दिन वास्तै त्यार होई जंदे ओ। अपना सारा कम्म करने वास्तै, पूरे दिनै वास्तै। तुस सवेरे जागने ओ, तुस ईश्वर गी खोजने ओ कि कि'यां कि तुं'दे मन्ना हैन। इस्राएली सवेरे-सवेरे उट्ठी के अपना मन्ना बटोरदे हन ते सवेरे दे वक्त गिरजा दा है, ते ओह् उसदे पिघलने दा इंतजार नेईं करी सकदे, कि'यां कि उसलै उन्हां गी अगले दिन तक होर किश बी नेईं मिलदा। ओह् उट्ठी के अपने भांडे लेई के बाहर जांदे हन ते उसी जल्दी कन्नै बटोरी लैंदे हन। में तुआके कुछ दस्सना चाह्न्नी आं। में सचमुच मन्ननी आं कि ना सिर्फ इत्थै बल्कि दुनिया च केई हजारां लोकी होन जां टीवी द्वारा दिक्खने आह्ले लक्खां लोकी होंग जिन्हां वास्तै में हुन जो दस्सन लगी आं, उन्हां दी परेशानियां दा हल। एह् नेईं कि तुसां च ओह् नेईं जानदे कि तुसां गी करना की चाहिदा ऐ। तुसां बड़ा सुनेआ होना ऐ कि केह् करना चाहिदा ऐ, पर एह् लगदा ऐ कि तुसां ओह् च ओह् करने दी शक्ति नेईं ऐ। ओह् जेह्ड़े प्रभु दी बाट जोने हन, उन्हां च नमीं शक्ति हासिल करने हन। ओह् अपने पंखां कन्नै बाजे आंगर उड़दे हन। अब्राहम उस दिन जल्दी उट्ठेआ, जिसलै ईश्वर ने उनकी अपने इकलौते पुत्तर दा बलिदान देने आस्तै आखेआ हा। में हुंदी तां में इस दिनै च जागदी नेईं। पर नेईं, बाइबल दे अनुसार ओह् सवेरे जागी गे। मेरा मतलब ऐ, सवेरे जागना इन्ना जरूरी निं हुंदा। जे सवेरे उट्ठी गै, चाहे तुं'दी सवेर जिल्लै बी होए, ईश्वर सामने धार्मिक होई जाना जरूरी ना हुंदा। तां फिर सारी बाइबल च एह् निं लिखेआ हुंदा कि हर रोज अपने मनै गी त्यार करी लैओ। में निं चाह्न्नी आं कि तुस एह् भुलाई देओ जेह्ड़ा में तुआके दस्सने आस्तै त्यार होंदी पेई आं, इसलेई हर सवेरे कुछ मिनट कड्ढी गै अपने कन्नै मुलाकात करो। कुलुसियो 3:1-3 दे अनुसार स्वर्गीय चीजां पर ध्यान लाओ। इस वास्तै तुस अपना ध्यान लान्ने ओ। पतरस 4:1 दे अनुसार अपने गी स्हेई सोचने कन्नै सजाई लैओ। जे तुआकी कश्ट बी चुक्कना पौंग तां तुस चुक्की लैंग। लिखेआ ऐ कि अपने गी स्हेई सोच कन्नै सजाई लैओ। पैह्ले तो ही सोची लैओ, चाहे अज्ज ईश्वर गी खुश करने आस्तै कुछ बी करना पवै, में ओह् करना। चाहे मिगी कोई बी बलिदान करना पौंग ईश्वर गी खुश करने आस्तै। में शांति प्रिय बनग ते शांति कायम रखने आह्ला बी बनग। में कुसै बी गल्ल उप्पर नेईं अड़ंग। जे मेरी इच्छा निं होई पूरी, तां में समझौता करी लैंग ते खुश रैंह्ग। ते सब तो म्हत्तवपूर्ण गलतियां 10, जित्थै तक अवसर लब्भेआ, सारेआं कन्नै भलाई करियै हर दिन थोह्ड़ा समें सोचने च गुजारो कि तुस कुसै दी मदद करी सकदे ओ। तुस एह् फैसला करी लैओ कि जिसगी बी मिलगे, उसदी तारीफ करगे। कोई चंगी गल्ल लोड़ी जेह्ड़ी तुस उन्हां गी आखी सकदे ओ। अस अक्सर एह् सोचने आं, "ओह्, एह् किन्नी सोह्नी पशाक ऐ जेह्ड़ी तुसां पाई दी ऐ," जां "तुं'दे बाल किन्ने सोह्ने हन।" दस्सो, तुस अपने मूंह गी खोह्ल्ली के कि'यां की आखदे हन? आखी देओ। तुस लोकां दी जिन्नी तारीफ करंग, उन्ना चंगा मसूस करंग। अज्ज तुस फैसला करी लो कि अपने पति ते पत्नी दी पंज बारी तारीफ करंग। दूई लाइन च बैठे इक आदमी गी गल्ल चंगी निं लग्गी। तुस जानदे ओ किन्ने ब्याह् टुट्टी तो बची जांग जे तुस ओह् करंग? सिर्फ इन्ना ही नेईं, लोकी उन्हां भलियां गल्लां दी होर प्रतिक्रिया दस्संग। जे तुस उन्हां गी आखोगे तां तुस बी खुश होई जांग। तुआकी अपनी नापसंद चीजां आस्तै खाली शिकायत निं करनी चाहिदी। क्या कोई मिगी सुनदा पेआ ऐ? में हुन अपनी इच्छावां ते भावनावां द्वारा निं जींदी, में कुछ कर्म करने दा फैसला कीता ऐ। में फैसला कीता ऐ कि में अपने जीवन दा आनंद चुक्कंग, में शांति हासल करी लैंग, में बंधन च जीवन नेईं गुजारंग। तां जे कोई आजाद होई सकदा ऐ, तां में होंग। ध्यान देओ कि तुस बड़ा किश सैह्न करी सकदे ओ। तुस बंद करी देओ सैह्ना, सैह्न करना कन्नै करदे जाना। तुस अपनी मर्जी गी ईश्वर दी मर्जी दे अनुकूल बनाओ। जे दो लोकी सैह्मत ना होन, तां केह् ओह् इक साथ नेईं चली सकंग? आमीन। जित्थै तक होई सकदा ऐ, सारेआं कन्नै भलाई करो। इक चुनौती देनी आं कि तुस हर सवेरे सोचो कि उस्सै दे बारे, जिस बारे तुसी शीश बनी सकदे ओ, कन्नै तुआकी खाली अपने घरै च नजर मारने दी लोड़ ऐ। तुसां कोल इन्नियां चीजां हैन कि तुस नेईं जानदे ओ कि उ'नें कन्नै करना की ऐ। में सवेरे कुसै गी इक कड़ा दित्ता। में इत्थै पिच्छे इक कुड़ी गी आखेआ कि ओह् सिक्योरिटी वालेआं वास्तै कम्म करदी ऐ, असां आस्तै नेईं। में उसी आखेआ, "तेरे बाल बड़े सोह्ने हन, पर इ'यां करो कि अपने उप्पर ते ध्यान हटाओ।" मेरा केह् होंगा, मेरा केह् होंगा, मेरा केह् होंगा, मेरा केह् होंगा? कोई मिगी हर सवेरे तुसें बी वचन दा इकरार करना चाहिदा ऐ। ईश्वर दे वचन दा इकरार। ते हर दिन तुआकी अपने भविष्य दे बारे भविष्यवाणी करनी चाहिदी ऐ। तुं'दी इस गल्ल दा केह् मतलब ऐ? तुस हर चीज बारे उस तरह बोलना बंद करो जिस तरह ओह् ऐ, ना कि घटित होइयां गल्लां दे बारे च इ'यां बोलो जि'यां ओह् सच्ची मुच्ची होन। जे तुआकी चंगी तरह नींदर निं औंदी, रोजाना छे बारी एह् आखो, "मिक्की चंगी तरह नींदर औंदी ऐ, सच्ची मिक्की चंगी तरह नींदर औंदी ऐ। मिक्की नींदर निं औंदी ऐ, मिक्की मुश्किल कन्नै नींदर औंदी ऐ।" तुस राती चंगी तरह निं सुत्ते हन, अपना होठ सी लो। फिर जिसलै बी तुआकी मौका मिले, तुस ईश्वर कन्नै गल्ल करो। तुस उच्ची आवाज च आखो ताकि शतान बी सुनी लै। धार्मिक मनुष्य गी चैन दी नींदर औंदी ऐ। मिगी भरोसा ऐ कि में रोज शांति, चैन कन्नै सौंदा आं, रोज राती, रोज राती। मिगी चंगी नींदर औंदी ऐ। मिगी हुन नींदर आंदी पेई ऐ। जानने ओ, अज्ज सवेरे की सोचदी पेई सी? असां गी इक कम्म करना ऐ, असां गी सचमुच सुनना ऐ बेवकूफ दियां कुछ गल्लां जेह्ड़ियां अस बोलने आं ते जेह्ड़ियां होर लोकी बोलदे हन। उसलै अस ईश्वर दी करुणा वास्तै कृतज्ञ हन। आमीन। दिनै दी स्हेई शुरुआत करो। दूत ईश्वर दा वचन सुनदे हन। भजन 103:20 च, जिसलै तुस वचन बोलने ओ, दूत सावधान होई जंदे हन। हां। कोई असां गी कुछ करने वास्तै आखेआ दा पेआ ऐ। आहो, आहो। तुसां विच केइयां गी 20 दूत मिले हन ते ओह् उब्बी गए हन। ते ओह् सब ते ज्यादा उब्बे दे दूत हन दुनिया च, कि'यां कि तुस कदी बी एहो जेहा कुछ नेईं करदे जेह्ड़ा उन्हां गी एहो जेहा कुछ करन दे जे ओह् कम्म करी सकन। में हर दिन आखनी आं, में आशा करनी आं कि अज्ज मेरे कन्नै कुछ चंगा होंग। में चंगी खबर दी उम्मीद करनी आं। मिगी ओह् सारियां खबरां मिली गेइयां हन जेह्ड़ियां में जीवन च चांह्दियां हां। में सोचदी ही, इक होर बुरी खबर होनी ऐ। ते जे हुन मिगी कोई बुरी खबर मिले, तां बी में उस वास्तै त्यार रौह्नी आं, कि'यां कि में पैह्लें ही पक्का फैसला करी लैता ऐ कि में मसीह द्वारा कुछ बी करी सकनी आं। वैसे एह् आलसी लोकां लेई निं ऐ, कि'यां कि आलसी लोक 10 बारी अलार्म बंद करदे हन। ओ मेरे ईश्वर! जिसलै तुस सवेरे मिगी इत्थै दिखदे ओ, में 2-3 घैंटे तक ईश्वर कन्नै मिली चुकी हां, तुसां गी इस वास्ते खुश होना चाहिदा ऐ। कि'यां कि एह् सारियां गल्लां जेह्ड़ियां में तुआकी आखनी आं, तुसां दी मदद करनी आं, ओह् मिगी उत्थों तो हासल होंदियां हन। तां एह् बी निं ऐ कि में रोजाना ईश्वर कन्नै कोई बेही के गपशप करनी आं। ज्यादातर मौकां पर में एह् बी मसूस निं करनी आं कि ओह् उत्थै हन। गल्ल सिर्फ इन्नी ऐ कि जिसलै अस ईश्वर गी इज्जत दिन्ने आं, फिर अस उन्हां गी अपने जीवन बिच प्रकट होंदे दिखदे आं। दिक्खा, में तुआकी बढ़ावा देना चाह्न्नी आं ताकि तुस हर दिन ईश्वर कन्नै गल्ल करी सको ते अपनी जिंदगी आस्तै उन्हां दा मार्गदर्शन लैना शुरू करी सको। भजन 5:30 दे अनुसार, "ए यहोवा, सवेरे मेरी बाणी तुंदी सुनाई देंग, में सवेरे प्रार्थना करियै तेरा रस्ता दिखगी।" याद रक्खो, तुआकी ईश्वर कन्नै ओह् समें गुजारना ऐ, उन्हां गी अपने दिनें दा पैह्ला हिस्सा देई के, जे एह् मुमकिन होवे, तां ओह् आनगा बड्डी तब्दीली तुंदे बाकी जीवन च। ते ईश्वर दी कृपा। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्हां करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।